श्रीमयूरेश्वरस्तोत्रम्। परब्रह्मरूपं चिदानन्दरूपं सदानन्दरूपं सुरेशं परेशं गुणाब्धिं गुणेशं गुणातीतमीशं मयूरेशमाद्यन्नतास्मो नतास्मः। जगद्वन्द्यमेकं परोङ्कारमेकं गुणानां परङ्कारणं निर्विकल्पं जगत्पालकं हारकन्तारकन्तं मयूरेशमाद्यन्नतास्मो नतास्मः। महादेवसूनो महादैत्यनाशं महापुरुषं सर्वदा विघ्ननाशं सदा भक्तपोषं परं ज्ञानकोशं मयूरेशमाद्यन्नतास्मो नतास्मः। अनादिं गुणादिं सुरादिं शिवाय महातोषदं सर्वदा सर्ववन्द्यं सुरार्यन्तकं भुक्तिमुक्तिप्रदन्तं मयूरेशमाद्यन्नतास्मो नतास्मः। परं मायिनं मायिनामप्यगम्यं मुनिध्येयमाकाशकल्पञ्जनेशम् असंख्यावतारं निजाज्ञाननाशं मयूरेशमाद्यन्नतास्मो नतास्मः। अनेकक्रियाकारणं श्रुत्यगम्यं त्रयीबोधितानेककर्मादिबीजं क्रियासिद्धिहेतुं सुरेन्द्रादिसेव्यं मयूरेशमाद्यन्नतास्मो नतास्मः। महाकालरूपं निमेषादिरूपं कलाकल्परूपं सदागम्यरूपं जनज्ञानहेतुं नृणां सिद्धिदन्तं मयूरेशमाद्यन्नतास्मो नतास्मः। महेशादिदेवैः सदा सेव्यपादं सदा रक्षकं योगिनां चित्स्वरूपं सदा कामरूपं कृपाम्भोनिधिं मयूरेशमाद्यन्नतास्मो नतास्मः। सदा भक्तानां त्वं प्रसभपरमानन्दसुखदो यतस्त्वल्लोकानां परमकरुणामाशुतनुषे षडूर्मीणां वेगं सुरवरसदा नाशय विभो ततो मुक्तिश्लाघ्या तव भजनतोऽनन्तसुखदात्। किमस्माभिस्तोत्रं गजवदन ते शक्यमतुलं विधातुं वा रम्यं गुणनिधिरसि प्रेम जगतां न चास्माकं शक्तिस्तव गुणगणं वर्णितुमहो त्वदीयोऽयं वारान्निधिरिव जगत्सर्जनविधिः। इदं यः पठते स्तोत्रं स कामान् लभतेऽखिलान् सहस्रावर्तनात् कारागृहस्थं मोचयेज्जनम् अयुतावर्तनान्मर्त्यो असाध्यं यत्साधयेत् क्षणात् सर्वत्र जयमाप्नोति श्रियं परमदुर्लभाम्
पुत्रवान् धनवांश्चैव वशतामखिलं नयेत्। इति श्रीगणेशपुराणे श्रीमयूरेश्वरस्तोत्रम् सम्पूर्णम्।